इतवार जोहार संगी मन ला। सप्ताह के सबले सुग्घर दिन इतवार आज आगे हवय, अउ ओखर संगे संग हमू मन आप सबके बीच आगे हवन। आज मोर संग मा मोर संगी हवय दिनेश। नाम ले एला बहुते कम झन जानथे। कइसे का? दिनेश नाम ले बहुते कम झन जानथे, मुन्ना नाम ले सबो झन जानथे। तो आज इतवार जोहार म आप सबके संग जोहार भेंट करे के पहिली छत्तीसगढ़ महतारी ला जोहार करना जरूरी हे। एक चार लाइन मोला बहुते पसंद हे। ज्यादातर जगह मन म ये लाइन ला मैं दोहराथंव, अउ मोला आत्मिक संतुष्टि मिलथे लाइन ले। धार धरे तोर छाती ले गोरस, धार धरे तोर छाती ले गोरस, महानदी बन जाथे। जुग जुग ले तोर मान सिहावा, रस अमृत बरसाथे। जुग जुग ले तोर मान सिहावा, रस अमृत बरसाथे। मोर छत्तीसगढ़ के भुइयां महतारी वो, पइयां लागंव तोर बारंबार, पइयां लागंव तोर बारंबार। तो छत्तीसगढ़ महतारी के बारंबार पइयां लागे के संग आप सबके बीच आज के इतवार जोहार म हमन आज एक बहुते संवेदनशील मुद्दा ऊपर चर्चा करबो, चिंतन करबो, गोठ बात करबो। ये विषय एखर सेती बहुत ज्यादा गंभीर हे। अउ संग में हमर संगवारी मन जुड़े के शुरू हो गे हवय। खुमेन भाई हमर जुड़ गे हवय, सुजीत तिवारी जी हमर भैया जुड़ गे हवय। भैया, मैं मास्क, आप ठीक कहाथव, हमन दुए झन संगवारी हवन अउ एकदम सैनिटाइज हो गे हवन अउ अभी मास्क ला थैली में धरे हन, निकाल के गोठ बात करे बन जाए कि क्या, अउ एला दूरिहा म ओकर सेती टेका दे हंव कि भैया तें ओती रहे राइसी के। अउ दोनों झन के कोरोना टेस्ट हो गे हवय अउ हमन ह निगेटिव हवन। चर्चा हमन पॉजिटिव करबो, फिर हमन कोरोना निगेटिव हो गे हन। त अउ आप सब घलो अइसने सुखी रहाव अउ कोरोना निगेटिव होत रहाव। मन अउ चिंतन ह हमेशा पॉजिटिव रहय, कोरोना निगेटिव रहय। मोर छोटे भाई खुमेन जोहार करत हे, भैया जोहार। अउ विकास देशमुख जी जोहार आप ला, सुबोध भाई जुड़ गे हे, सब ला जोहार। आप जतेक झन जुड़े हवव, डॉक्टर येलमे जी बहुत जोहार, हमर मितान, हमर संगवारी आप जुड़े हवव, आज बहुत अच्छा लगिस हे। आप ला आभार घलो हवय कि आज हमर संग आप जुड़े हवव। आज के गंभीर चिंतन म हमर विषय ऊपर हमन चर्चा करबो, त आज के विषय ला मैं चर्चा करिहंव, आज के विषय ला आप सबके बीच में रखहूँ। आज के विषय हवय कि हमर जउन पुरखा मन हवय, साहित्य क्षेत्र के, कला क्षेत्र के, खेल क्षेत्र के, आनी बानी क्षेत्र के हमर जउन पुरखा मन हवय, वो पुरखा मन में कतेक झन हमर पुरखा ला सही सम्मान मिल पाहे, अउ जे मन ला सम्मान मिले हे, का ओमन वास्तव में वो पुरखा मन ले बड़े काम करे हवय? एखर ऊपर आज हमन चिंतन करबो। अउ ये चिंतन के क्रम हमन ला हमर पुरखा मन ले जोड़िहय, ओखर काम ले जोड़िहय, ओखर मन के साहित्य सृजन ले जोड़िहय। तो आज के विषय हे कि का हमर पुरखा मन पद्मश्री अउ पद्म भूषण सम्मान के लायक नइ रिहिस हे? कोन पुरखा मन? दाऊ मंदराजी के गोठ ल करन, महतारी सुरुजबाई खांडे के गोठ ल करन, भरथरी के एक चिन्हारी सुरुजबाई खांडे। भरथरी जइसे शब्द आथे, वो पर्याय हे भरथरी के। भरथरी जइसे मुंह में आथे, सुरुजबाई खांडे के चेहरा मोहरा अइसे आघू में आ जाथे। जेमन ओला सुने हे, जाने हे, तेमन। विष्णु भाई जुड़ गे हे छत्तीसगढ़िया, ऋषभ देव साहू जी जुड़ गे हे, आप सब जुड़त जात हेवव, अउ आप सब ला मैं ह जोहार करिहंव। सुबोध भाई हमर संग जुड़ गे हवय, ऋषभ भाई जुड़ गे हवय, ज्वाला यादव भाई जुड़ गे हवय, अउ आप सब जुड़त जात हव। बहुत, आप सबके जुड़ना हमर मन के हिम्मत ला बढ़ाथे। अउ हमन आज के इतवार जोहार में जउन चर्चा करे बर जात हन, आप हैशटैग मान बर अभियान करके आप ये विषय में जुड़ सकत हव। अउ जतेक होवय ये विषय ला आज हमन बहुत विस्तृत करे बर सोचे हन, विचार करे हवन, तो आप जतका हो सके ये लाइव ला शेयर करहू तो बने बात रही। मैं निवेदन करिहंव एकर बर कि ये लाइव ला आप शेयर करव। अउ हमन जउन चिंतन करे बर जात हन, वो चिंतन ह, वो बात ह, वो आवाज ह, वो अभियान ह शीर्ष म बइठे हमर कर्ता धर्ता मन तक पहुँचय, अउ वहू मन ये चीज के चिंतन ला करय। तेखर सेती मैं निवेदन करिहौं कि आप सब एला शेयर करव, अउ शेयर करके ये अभियान म आप हिस्सा लव। त हैशटैग मान बर अभियान लिख के ये लाइव ला आप तुरते शेयर करव, अउ हमर मन के चिंतन जारी रही। नेतराम वर्मा भाई जुड़ गे हे, बहुत जोहार हे, बहुत बधाई हे, आप जुड़े हो हमर संग। अउ जतेक झन हमर संगी साथी मन आज जुड़त जात हव, वो मन आज एक ऐतिहासिक जिनिस जुड़त जात हव, येला जरूर ध्यान रखहू। आज के चर्चा बहुत ऐतिहासिक हे, बहुत ऐतिहासिक मुद्दा ऊपर, बहुत गंभीर चिंतन ऊपर हमन गोठ बात ला आज करबो। सुरुज बाई खांडे, देश विदेश म छत्तीसगढ़ ला जनवाने वाली, भरथरी ऐसे विधा जे छत्तीसगढ़ के भावना, सद्भावना ले जुड़े हवय, ओला उन देश विदेश म बगराइन, अउ ओखर बदला म हमर प्रदेश ओला का दिस? आज बहुत झन ऐसे हमर नवा पीढ़ी हवय, बहुत झन हमर नवा ऐसे लइका मन हवय, जेन सुरुज बाई खांडे कोन ए, तेला नइ जानय, भरथरी कोन से विधा आय, का आय, तेला नइ जानय। काबर नइ जानय? हमन अपन लइका ला किथन कि देश दुनिया के ज्ञान ला राखव, फेर का हमरे घर के ज्ञान, हमरे लोगन के ज्ञान ला राखना हमर मन के महती जिम्मेदारी नइ होय का? हमन ह दूसर ला जानथन, जेकर से हमला कोई मतलब नइ हे तेला, लेकिन जेन हमर माटी म पैदा होए हे, हमरे बीच के मनखे रहे हे, जेकर से हमन सीखे हन, जेकर से हमर जीवन ला उत्साह मिले हवय, ऊर्जा मिले हवय, का ओला जानना हमर मन के अधिकार नइ हे? अउ का आज के पीढ़ी ला एला बताना बहुत जरूरी नइ हे, महती आवश्यकता नइ हे? तो इही आवश्यकता ऊपर, इही महती चिंतन ऊपर आज हमर गोठ बात रही हे। राजेंद्र मेरी भाई जुड़ गे हे, बहुत जोहार हे, आप जुड़े हो, बहुत आभार घलो हे कि आप ये लाइव में जुड़ के अपन समय हमला देवत हो। मालिक राम साहू जी, जोहार भैया, बहुत जोहार भेंट हे आप ला। तो हैशटैग मान बर अभियान कहिके आप बिल्कुल हमर संग जुड़व बातचीत म। सुरुज बाई खांडे के चर्चा हमन करत रहेन, महतारी के। एक ऐसे अलौकिक आत्मा रहिन वो, जेन भरथरी के माध्यम ले छत्तीसगढ़ के जनमानस के भावना ला देश विदेश म बगराइन। अउ आज आप आज भी अगर भरथरी सुनथव, तो आपके आत्मा, अंतरात्मा ले जो महसूस होथे, जो चिंतन, जो कहनी भरथरी के माध्यम ले सुरुज बाई खांडे जनमानस म बगराए रहिन, आज वो हमर बीच आत्मा रूप में विराजमान हे, शरीर रूप में भले नहीं हे, लेकिन का ओला उचित सम्मान मिल पाइस? ये एक बड़े प्रश्न हे। आप इनबॉक्स कर सकथव कि का ओला उचित सम्मान मिल पाइस, अउ का ओला पद्मश्री, पद्म विभूषण जैसे सम्मान नहीं मिलना चाहिए? आप इनबॉक्स करो। हैशटैग मान बर अभियान। अगोरा हे इनबॉक्स के, हमन चर्चा करबो। हमर चर्चा कर्ता धर्ता मन तक जाए, अउ कर्ता धर्ता मन ले घलो ये सवाल, दाऊ मंदराजी, सुरुज बाई खांडे, खुमान साव, लक्ष्मण मस्तूरिया, ये मन ऐसे नाव हे, वैसने बहुत अकन नाव हे छत्तीसगढ़ म, जेमन सम्मान ले बड़े मान राखथे। हर छत्तीसगढ़िया के छाती म ओमन जियत हे आज घलो। महामना, महाआत्मा लक्ष्मण मस्तूरिया जी, जेन अपन गीत के माध्यम ले छत्तीसगढ़िया मन ला संग चला दिस, गिरे हपटे मनखे मन ला थाह दे दिस, जेकर एक एक शब्द मनखे के उत्साह बढ़ाथे। का वो ये सम्मान के अधिकारी नहीं हे? दाऊ मंदराजी, नाचागढ़ के समाज के कुरीति ला आईना दिखाने वाला, मनोरंजन के माध्यम ले जीवन ला चिंतन देने वाला, एक दर्शन स्थापित करने वाला महामना। आज छत्तीसगढ़िया मन के आत्मा में ओकर कतना जगह हे ओकर बर? आज हमर सरकार मन कतका न्याय कर पाइन हमर ये पुरखा मन के काम ला? आज ओकरे भुइयां में ओखर मन के नाम ला सुरता देवाए बर एक गजेंद्र वर्मा ला लाइव करे बर काबर लागत हे? ये काबर, ये प्रश्नवाच आप सबके छाती में आज मैं छोड़ी हूँ। एखर चर्चा करबो, एखर चिंतन करबो अउ सोचबो हमन कि हमर पुरखा मन ला वो सम्मान काबर नहीं मिलिस? का ओमन एकर अधिकारी नहीं हे? उमेश कौशिक भाई जुड़े हे, जोहार, आप ला जोहार करत हौं। अउ आप जतेक जुड़त हव, आप सब ला जोहार करत हौं। आज हमर चिंतन के विषय हे मान बर अभियान। हमर पुरखा मन के मान, हमर छत्तीसगढ़ महतारी के मान आय। आज हमन, आप सब अपन आप ल छत्तीसगढ़ के बेटा बेटी कहिथव, त वो छत्तीसगढ़ के नाम ला आगू बढ़ाने वाला, जन जन म बगराने वाला सुरुज बाई खांडे, का ओला उचित सम्मान मिल पाइस? अउ नहीं मिल पाइस त काबर नहीं मिल पाइस? का कोनो भी पुरस्कार राजनैतिक प्रपंच बन के रह जाही का? ये बड़े बड़े सवाल हे। आज के युवा पीढ़ी ले ये सवाल उठाए बर पड़ही। अब ये सवाल आज लाइव के माध्यम ले, इतवार जोहार के माध्यम ले आप सबके बीच में छोड़हूँ। दाऊ मंदराजी बर कहे जाथे कि 300 एकड़ के मालिक अंतिम समय म अकेल्ला पड़ गे, ओकर आर्थिक स्थिति डगमगा गे रिहिसे, तब वो 300 एकड़ कइसे चल दिस ओकर? नाचा बर वो जउन उदिम करिन, छत्तीसगढ़ के विधा ल जउन आगे बढ़ाइन, वो नाचा आज परिष्कृत होके सिनेमा बन गे। फेर दाऊ जी संग का सम्मान हो पाइस? का दाऊ जी के नाम से 2 लाख रुपए के पुरस्कार दे के सरकार अपन जिम्मेदारी के इतिश्री कर लिस? काबर वोला पद्मश्री नहीं मिलिस? पद्मश्री, पद्म भूषण, पद्म विभूषण जैसे महान पुरस्कार मन के, महान सम्मान मन के अधिकारी हमर पुरखा मन काबर नहीं हे? अउ अब तक जे मन ला मिले हे, वो मन का ये पुरखा मन ले बड़े-बड़े काम कर डरे हे, बड़े-बड़े बूता कर डरे हे? ये आज सवाल आप सबके बीच में छोड़हूं मैं। आप सोचहव, आप गुनिहव कि मान बर अभियान काबर जरूरी हे, सरकार मन ला जगाना काबर जरूरी हे। का कोनो भी पुरस्कार शासन अउ राजनीति के थाह टमरथे? का कोनो स्वतंत्र समाज सेवा करने वाला, साहित्य के सेवा करने वाला, संस्कृति के सेवा करने वाला, गीत संगीत के सेवा करने वाला मन ला ये सम्मान नहीं मिल सके? ये हमर पुरखा मन, ये सम्मान मन ले बड़े नाम हे। बिल्कुल, ये सम्मान मन ले बड़े नाम हे। आज हमर मन के छाती में ओमन जीथे, हर छत्तीसगढ़िया के मन में ओमन जीथे, मस्तिष्क में ओमन जियत हवय। लक्ष्मण मस्तुरिया के गीत आज घलो उत्साह ले भर देथे, उमंग ले भर देथे। मोर संग चलव रे सुनथन त कइसे आपे आप एक उत्साह, एक क्रांति अब मन में आ जाथे। तो वैसन कला के हमर हितवा, हमर पीरितवा मन का ये सम्मान के हकदार नहीं हे? अउ का वो सम्मान ओमन ला दिलाना आज के ओकर युवा पीढ़ी, आज के ओकर लइका मन के जिम्मेदारी नहीं हे? ये जिम्मेदारी ला हमन उचाबो। अउ आज ये जिम्मेदारी के क्रम म, ये जिम्मेदारी ला उचाए के क्रम म मान बर अभियान के संग ये शुरुआत करे जात हे। अउ सरकार मन ला मैं बताना चाहूं, ये सुरता देवाना चाहूं ओमन ला कि वास्तव में जेला ये सम्मान मिलना चाहिए, वो सम्मान ओला मिले। उमेश कौशिक भाई, गणेश कौशिक भाई, आप जुड़े हो, जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के हमर चर्चा में हमन सरलग गोठ बात करत हन, मान बर अभियान हैशटैग करके आप एला बिल्कुल जतेक हमर संगवारी मन देखत हो, ये लाइव ला शेयर करव, अउ मान बर सम्मान हैशटैग करके, मान बर अभियान हैशटैग करके येला जतेक बगरा सकव आप बगरावव, काबर कि आज के चर्चा, आज के सार्थक चिंतन हमर कर्ता धर्ता मन तक जाए, हमर प्रदेश ला चलाने वाला मन तक जाए, अउ वो मन जरा एला सोचय कि इतिहास कैसे रहे हे अउ अभी अब का होना चाहिए। आज हमन ला आवाज ऊंचाए ले पड़ही। घर के जोगी जोगड़ा केहे भर ले नहीं होय। अउ कतेक दिन ले कि वो घर के जोगी जोगड़ा, घर के जोगी जोगड़ा, ये का मतलब है घर के जोगी जोगड़ा? बाहिर देश प्रदेश म हमर पुरखा मन के जय जयकार होवत हे। सुरुज बाई खांडे ल विदेश ले पुरस्कार मिले हवय, अउ ओकरे देश म, ओकरे प्रदेश म ओला सुरता करइया कोनो नहीं। दीनबंधु परगनिया जी जुड़े हे, बहुत जोहार हे आप ले। पीयूष वर्मा जी जुड़े हे, आप ला घलो जोहार हे पीयूष भाई। अउ आज के हमन चिंतन में हमन जारी हे हमर मान बर अभियान, हमर पुरखा मन ला, हमर कला साहित्य संस्कृति के रखवार मन ला ओकर अधिकार के सम्मान दिलाए के अभियान हमन शुरू करबो। आप सबके छाती में आगी जरे, माथा में ये सोच कौंधय कि का हमर पुरखा मन हा वो सम्मान के लायक नहीं हे? का नहीं रहिस हे? आज मर के माटी हो गे। का हमर सरकार मन ला ये ध्यान नहीं हे कि कोनो अउ प्रतिमान हे छत्तीसगढ़िया मन ला सम्मान दे बर, कोनो अउ नियम हे, कोनो अउ सिस्टम हे? अरे, हमर देश के तो इतिहास हे ना, बाहिर ले आए मनखे घलो हमर देश में अच्छा करथे, हमर समाज बर अच्छा करथे, तो ओला हमन सम्मानित करथन। भारत रत्न नेल्सन मंडेला जी ल कहा आप। त फेर छत्तीसगढ़ के भुइयां म ओकरे बेटा बेटी मन, जेमन ये महतारी के यशगान करे हवय, जेमन ये महतारी के सेवा करे हवय, जेमन ये प्रदेश के संस्कृति के घोतक रहे हवय, जेमन इहाँ के इतिहास ला बगराए हवय, जेमन इहाँ के गीत ला गाए हवय, वो मन ये सम्मान ले अछूता काबर हवय? ये बड़े सवाल हे। वो ये सवाल आप सबके छाती में आज जावय, वही पाय के ये लाइव म आज मैं आए हूँ। अब ये चिंतन के चर्चा के क्रम ला हमन आगू बढ़ात रहिबो। अउ अभी जौन भाई मन जुड़त हे, राजकुमार यादव भाई, बहुत जोहार हे, ए चिंतन में शामिल होए बर आभार घलो हवय। प्रहलाद भाई, आप ला घलो जोहार हे। तोसन भाई, आप ला घलो जोहार हे। आप जुड़े हव अउ ये चिंतन के क्रम में, अउ जतका हो सके ये लाइव ला आप शेयर करव। हैशटैग मान बर अभियान, हैशटैग मान बर अभियान, ये बात प्रदेश चलइया मन तक जावय, ये बात हमर नेता मन तक जावय, ये बात हमर मुखिया तक जावय। हमर मुखिया के ससुर जी, महान व्यक्तित्व नरेंद्र देव वर्मा, जेखर लिखे गीत आज हमर महतारी के मुखपत्र हे, मुख गीत हे। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। उन कतेक विस्तृत सोच अउ कतेक ज्ञान के भंडार रहिन। का ओला ये सम्मान नहीं मिलना चाहिए? दाऊ रामचंद्र देशमुख नाचा संस्कृति ला कतेक परिष्कृत करिन, आगू बढ़ाइन। आज ओकर सिखाए लइका मन आज नाचा ला आगू बढ़ावत हे। हमर प्रदेश म हमर संस्कृति, हमर सभ्यता काखर मन के देन हे? हमर ही पुरखा मन के देन हे। त आज ही हमर पुरखा मन ला सुरता करइया कोनो काबर नहीं हे? सुकृत भाई जुड़े हे, सुरेश पटेल छत्तीसगढ़िया भाई, आपके भी स्वागत हे। हमर बड़े भैया, भैया पैलगी करत हूँ, अशोक तिवारी भैया घलो जुड़ गए हवय। भैया पैलगी जोहार आप ला। सीजी अनिम, आप घलो जुड़े हव, जोहार आप ला। तो आज छाती में आगी लगाए बर, हमर पुरखा मन के सम्मान के बात छेड़े बर, आज के इतवार जोहार आप सबके बीच गज्जू अउ मुन्ना आप बैठे हवय, जेला आप सोशल मीडिया म बिस्मत अउ मेहतरू के नाम से घलो जानथव। बिल्कुल। बिस्मत अउ मेहतरू चिंतन ए, बिस्मत अउ मेहतरू व्यंग ए, बिस्मत अउ मेहतरू अधिकार के लड़ाई म वो लउठी आय, जेमन तेल पिए बइठे हें। चेतन छत्तीसगढ़िया भाई जुड़ गे हे, मनीष, हमर मनीष आदिल भाई घलो जुड़े हवय, जोहार आपके। रवीश छत्तीसगढ़िया, आपके घलो जोहार हे भाई। भिलाई ले बिल्कुल आपके स्वागत हम खरोरा ले करत हन। अउ हमर छत्तीसगढ़ महतारी के भुइयां ले आप जुड़े हव, हम जुड़े हन, अउ हमर भारत महतारी जेकर कोरा म आज हेवन, अउ ओकर छोटे बेटी हमर छत्तीसगढ़, अउ हमन आज ओकरे छत्तीसगढ़ के माटी में सिरजे, माटी में जन्मे, अउ माटी के गीत गाने वाला मन के मान सम्मान अउ स्वाभिमान के चर्चा आज हमन करत हन। तो मोर ये सवाल हे कि का हमर पुरखा मन ला ओकर हिस्सा के सम्मान नइ मिलना चाही? अउ मिलना चाही त आप अउ हम ओकर बर अब का करबो? राजा भैया हमर जुड़ गे खरोरा ले। भैया स्वागत हे, जोहार हे आपके। त ये चिंतन आज ले आपके छाती म छोड़त हंव। अउ ये चिंतन पूरा छत्तीसगढ़िया मन के अंतरात्मा में जाए। मोहनलाल साहू भाई हमर जुड़ गे हवय। प्रीति श्रीवासन दीदी घलो जुड़ गे हे। दीदी, आप ला जोहार भेंट हे। छत्तीसगढ़ियावाद के लड़ाई म आप जउन तरह ले आगू हव, आप ला जोहार करत हव मैं। तो आज के हमर चिंतन म हमन गोठ बात करत हन हमर पुरखा मन ला सम्मान दिलाए बर, हमर पुरखा मन ला ओकर हक के अधिकार दिलाए बर। सुरुज बाई खांडे, आप में से कतेक झन भरथरी सुने हव? अउ आप में से कतेक झन अपन घर में अपन लोग लइका मन ला ये बताए हव कि भरथरी एक महान विधा, अउ ये महान विधा के गायिका सुरुज बाई खांडे? कतेक झन के लइका मन जानथे ये चर्चा? ये चर्चा आप घर में करव, ये चर्चा अपन परिवार में करव। छत्तीसगढ़ के पुरखा मन के गोठ बात आप अपन परिवार में करव। नाचा कइसे सिरजे हे, नाचा ला कोन सिरजाए हे, ये आनी बानी के विधा मन कइसे आए, वो विधा के जानकार कोन हे, वो विधा मन ला जियइया कोन हे, एकर चर्चा घर में होना चाही, परिवार में होना चाही। हमन चर्चा कर लेबो अमिताभ बच्चन का पिक्चर बनावत हे, हमन चर्चा कर लेबो शाहरुख खान का पिक्चर बनावत हे, फेर हमर मन के पुरखा मन के चर्चा हमन काबर नइ करन? आज हमर लइका ह बाहिर जाके अपन माटी ला नइ समझय, नइ जानय, वो बहुत जल्दी बात में आ जथे। शहर में जाके वो अपन माटी ला भुला जथे। काबर भुलाथे? ये सबसे बड़े कारण हे, कारण कि हम परिवार में चर्चा नइ करन, हमर पुरखा मन के चर्चा नइ करन, हमर माटी के चर्चा नइ करन, हमर छत्तीसगढ़ महतारी के चर्चा नइ करन। अरे भाई, का के हीन भाव, का के हीनता? छत्तीसगढ़िया आदमी छत्तीसगढ़ी नइ गोठियाबे, चटनी बासी नइ खाबे, का चीज के हीनता हे, का चीज के हीन भाव हे? अगर छत्तीसगढ़िया मन ला अगर हीनता रही, त अपन बाप महतारी के सम्मान घलो नइ कर पाही, जइसे नइ होइस बीते बेरा म। कहाँ होए बाप महतारी के सम्मान? भाई, सुरुज बाई खांडे हमर महतारी, अतेक बड़ भरथरी गायिका, आज ओला सम्मान नइ मिले हे। आज हमर आत्मा में दुख काबर हे? दीप्ति ओगरे बहिनी जुड़ गे हे, जोहार आपके। बिल्कुल हमला बोले बर पड़ही, मालिक राम साहू भाई, सरकार मन ला नींद ले जगाए बर पड़ही। आज आप काकर काकर, कोन कोन पुरखा मन के जय जयकार करत हव, हमर पुरखा मन ला ओकर हक के अधिकार के सम्मान नइ मिल पाए, त ये आगी लगही। अब ये अभियान के रूप म पूरा छत्तीसगढ़ म आवय किथों मैं, हैशटैग मान बर अभियान। आप एला लाइव ला बिल्कुल बगरावव, शेयर करव एला, ये बात जाए अउ ये गोठ ह कान म खुसरय अउ आपके अउ हमर मन के बात, छत्तीसगढ़िया मन के आत्मा के बात निकल के करता धरता मन के छाती म घलो जाए, वो आगी ओकरो मन के छाती म लगय। मोर सहयोगी नीलू राजपूत घलो जुड़ गे हवय। नोनी आज बुलेटिन बनावत होही, इतवार के ओकर रहिथे ड्यूटी। सैलू छत्तीसगढ़िया ठाकुर साहब घलो जुड़ गे हे, सादर जोहार हे आप ला घलो भैया। अउ हमन आज जउन चिंतन करत हन, एकर ऊपर घलो हमन ला एक आपसे विचार चाही, इनबॉक्स आप करव। राजा भैया, आप बहुत सही प्रश्न करे हो कि आजकल के लइका मन ला अपन भाखा म गोठियाए में काबर शरम आथे, ये लइके मन ला मैं घेरी बेरी पूछथंव मैं, काबर शरम आथे? हिंदी हमर माथ के बिंदी ए, एखर ले कोनो दिक्कत नइ हे। फेर छत्तीसगढ़ी घलो हमर दूध महतारी ए। का ओकर मान रखना हमर जिम्मेदारी नइ होय? बिल्कुल हमर जिम्मेदारी हे। अउ ये महतारी मन के सेवा करइया हमर पुरखा, का ओखर मन के सम्मान बर लड़ई हमर मन के जिम्मेदारी नइ होय? येहू हमर जिम्मेदारी आय। बिल्कुल राजकुमार यादव भाई, ये मोर निवेदन हे, ये चिंतन हे, ये आप सबके छाती में जाए, भले मोर कर्कश भाखा ले जाए, फेर ये जाए। पन्ना साहू भाई जुड़ गे हे, योगेश वर्मा भाई जुड़ गे हे, आप सब जुड़व अउ जतका हो सके ये लाइव ला आप शेयर करव, ताकि ये हमर चिंतन, मान बर अभियान, ये चिंतन घर घर, मनखे मनखे म जाए। बिल्कुल राजा भैया, ये हमर मन के अभियान हो गे हे। हमर आदरणीय सुकुल बाबा के पैलगी करत हंव, जेन अपन जीवन ला इही बात बर खपा दिस कि स्कूल कार्यालय मन म छत्तीसगढ़ी माथ के टिकली बने। अजय यादव भैया जुड़ गे हे, भैया जोहार करत हंव आप ला। अउ ये माथ के टिकली बना के रहिबो। आज केंद्र ले घलो शिक्षा नीति जारी होए हे, ओमे साफ कहात हवय कि प्रादेशिक स्तर म, माध्यमिक स्तर तक के प्रादेशिक स्तर म पढ़ाई होवय, प्रादेशिक भाषा म पढ़ाई होवय। भाई, आपके हमर लइका छत्तीसगढ़ी ले नइ जानही, त छत्तीसगढ़ी त अवइया दिन में नंदा जाही। जेमन कहिथे एकर परिभाषा नइ हे, जेमन कहिथे ये भाषा नइ होय, तेमन ला घलो मैं हाथ जोड़ के विनती करहूं, अइसन झन बरगलावा ददा। मैं तो आप ला बता भी डरे हंव पहिली भी कि एकर व्याकरण हवय अउ ये एक भाषा आय। आकाश चंद्राकर छत्तीसगढ़िया भाई जुड़ गे हवय। मैं राजा भैया के भूरी भूरी प्रशंसा करना चाहूँ ये बात बर, कार कि राजा भैया के मुख ले जब छत्तीसगढ़ी निकलथे, तो एक छत्तीसगढ़िया घलो लजा जाही, कार कि अतका बढ़िया, अतका ठेठ छत्तीसगढ़ी भैया, आपसे हमन सीखे घलो हन, सहपाठी रहे हन हमन कॉलेज में, आप अउ हम, तो आपसे सीखे घलो हन, अउ एकर मैं बिल्कुल प्रशंसा करहूँ, अउ आप ला ये अभियान में मैं जोड़त हूँ, आप हमर मुड़का बन के अभियान में जुड़व, तो अपन भाखा बर, अउ अपन संस्कृति बर, अपन परंपरा बर, अपन धरोहर ला जेन आगू बढ़ाए हे तेकर मन बर, ओखर मन के मान बर, ओखर मन के सम्मान बर, आप अउ हम नइ करबो त कोन आही? कोनो एलियन आही उतर के? अपन बाप महतारी के सम्मान हमन नइ कराबो, हमन नइ करबो, त दूसर ह कइसे करही? तो जरूरी हे अपन बाप महतारी के, अपन छत्तीसगढ़ महतारी के, इहाँ के पुरखा मन के, इहाँ के कला के, इहाँ के साहित्य के हमन सम्मान करन, अउ सरकार ले घलो गोहार करन कि उहू ये सम्मान, ओकर हक के, अधिकार के सम्मान ला ओला देवय। युवराज पाल छत्तीसगढ़िया भाई स्वागत हे, राहुल मंडावी भाई आपके स्वागत हे, योगेश यादव भाई बहुत बहुत प्रणाम आप ला घलो भाई। सुनील अग्रवाल जी जुड़ गे हवय, बहुत जोहार पैलगी करत हंव। तो आज हमन चिंतन के दौर में ही चर्चा ऊपर आगू बढ़त हन कि मान बर अभियान, महतारी सुरुजबाई खांडे, दाऊ दुलार सिंह मंदराजी, खुमान साव, लक्ष्मण मस्तूरिया, आदरणीय सी कुमार दीपक जी, ये मन अइसे नाम हे जेखर मन के काम ककरो ले छुपे नइ हे, जेखर मन बर हमर छत्तीसगढ़िया मन के आत्मा में यहाँ यहाँ भर के सम्मान हे। लेखनी पटेल बहिनी ला घलो मैं जोहार करत हंव, बिल्कुल आप ला घलो जोहार हे। रविंद्र कौशिक छत्तीसगढ़िया भाई जोहार जुड़े हे, बहुत जोहार हे आप ला। भैयालाल हेड़ऊ जी, नवा थिएटर, हबीब तनवीर जी के साथ काम करिन, आज हमन ला ओकर सुरता करे ल काबर लागत हे? आज हमर लइका मन ओमन ला कार नहीं जानत हे? ये आपके अउ हमर जिम्मेदारी हे कि हमर पुरखा मन ला आप अपन अवइया पीढ़ी ला बतावव, जनवावव। जब बाप महतारी संस्कार नहीं दिही, त नान्हे लइका मन कइसे जानही? त ये संस्कार आप भरव अपन नान्हे लइका मन के भीतर में, आत्मा में। ये जरूरी है, वो आपकी जिम्मेदारी घलो है। तो छत्तीसगढ़िया होय के जिम्मेदारी नहीं निभत हे, तो कम से कम बाप महतारी अउ पालक होय के जिम्मेदारी ल त निभाव। हमर आत्मा कहाँ जुड़ाही? हमर जिंदगी कहाँ थाह पाही? आज हमर पुरखा मन ला ओकर अधिकार के सम्मान नहीं मिल पाही, त आज कल हमन ओला का मुंह दिखाबो? ये सोचे बर परही। अब ये सोचना घलो, आप शेयर करो, शेयर करो ये लाइव ला, अउ जाए करता धरता मन के बीच में, जाए हमर मुखिया करा, जाए हमर मंत्रिमंडल मा, जाए हमर कैबिनेट मा, सब्बो झन तो इही माटी के आन। त ये माटी बर लड़इया हमर पुरखा मन ला सम्मान करे में का हे? अउ ये तो ओकर अधिकार हे ना। मैं जतेक झन के नाम गिनाए हंव, ओमे कोनो पद्मश्री काबर नहीं? कोनो पद्म विभूषण काबर नहीं? पद्म भूषण काबर नहीं? जब हर छाती ले ओकर बर भर भर के मान हे, भर भर के सम्मान हे, त हमर शासन काबर ओला सम्मान नहीं देवत हे? काकर कमजोरी हे? हमर। हव। जेकर दाई ददा के सम्मान नहीं होवत हे, त एकर बर जिम्मेदार ओकर लइका मन हे। तेह नहीं करत हस, ओकर संतान ह ओकर सम्मान नहीं करत हस, त बाहिर कोनो अउ दूसर कहाँ ल करही? पहिली तें कर, करे ल पड़ही। पहिली संतान सम्मान करे, त दूसर काबर ओकर सम्मान नहीं करही? आप कोनो संगी साथी ल अपन घर में लाथव, अउ आप परिचय के पहिली अपन बाप महतारी के पाँव ल छूथव, कइसे वो पाछू ल टप टप उहू पाँव ल परथे? परथे नहीं? त पहिली आप सम्मान करथव ना, तेखर बाद तो आपके संगी साथी सम्मान करिहय। तो आप सम्मान पहिली करव। मोर निवेदन हे, मोर प्रार्थना हे, आज के चिंतन में, आज के चर्चा में देवेश भाई घलो जुड़ गया हवय, बिल्कुल आप तक घलो बात ह जाए, आप शेयर करव एला। भूपेंद्र कुमार देवांगन भाई घलो जुड़ गया हवय, दिनेश साहू जी घलो जुड़ गया हवय। जतका एला शेयर कर सकत हव, मान बर अभियान हैशटैग, ये चर्चा जाए, ये चर्चा बगरे, ये छत्तीसगढ़ म छा जाए, अउ छाती छाती ले धुआं उठे, आगी बरे, अउ भभके। देखत हव कइसे हमर पुरखा मन ला नहीं मिलही सम्मान। अरे पहिली तो ओकर संतान मन ला करे लगिहय ना सम्मान, तो हम अउ आप ओकर संतान काबर चुपचाप बइठे हन? पहिली तो हमला एकरे ऊपर गोठ बात करे लगही। पीयूष वर्मा भाई जुड़े हे, भाई जोहार हे, जय छत्तीसगढ़। हमर माटी म हमर मनखे हा साहित्य के, कला के बड़े-बड़े विभूति मन अनदेखी ओकर काबर होवत हे? ओकर कारण कोन हे? कोन हे जिम्मेदार? ते हस अउ मैं हंव, हमन सबो झन हन, हम सब जिम्मेदार हन एकर। मुंह लुकाए ले बात ह बनतीस, त मुसवा ह घलो बिला ल नइ निकलतीस, ओकर जिंदगी उहें चल जतीस। ये आवाज ह बड़े आवाज बनय, ये अभियान ह बड़े अभियान बनय, अउ ये आगी सबो के छाती म लगय। अवइया दिन म सुरुज बाई खांडे ल ओकर सम्मान मिलय, दाऊ मंदराजी ल ओकर सम्मान मिलय, भैया लाल हेड़ऊ ल ओकर सम्मान मिलय, शिव कुमार दीपक ल ओकर सम्मान मिलय, दाऊ रामचंद देशमुख ला वो सम्मान मिलय, आचार्य नरेंद्र देव ला ओकर सम्मान मिलय। बस एक घांव पुण्यतिथि अउ एक घांव जयंती म सुरता करके हमन भुला गेन, त कहां ले सम्मान मिलही? छाती छाती म आगी बारे लगही। अउ सिस्टम ले घलो निवेदन हे। ये मन सम्मान ले बड़े नाम हे। अउ एकर मन के सम्मान छत्तीसगढ़ महतारी के सम्मान हे। अउ ये अभियान ओकर मन के सम्मान बर हे। हैशटैग मान बर अभियान, महतारी सुरुज बाई, दाऊ दुलार सिंह मंदराजी ला संगीत के संतान दाऊ खुमान साव ला, क्रांति के मसाल लक्ष्मण मस्तूरिया ला, बुद्ध के चिंतन नरेंद्र देव वर्मा ला, कला के चीर परिचय सी कुमार दीपक ला, भैयालाल हेड़ऊ ला, ये अतेकन नाम हे। अउ बहुत कन नाम तो अउ लुकाच परे हे अभी। तो जरूरी हे, बहुत झन आज हमर बीच नहीं हे, आज ओकर मान बर घलो हमला लड़े बर पड़ही। अउ जतेक झन हमर बीच हे, ते मन ला ये सम्मान के, ओखर पद के, ओखर कारज के पुरस्कार दिलवाए के घलो जिम्मेदारी आपके अउ हमर बनथे, ओकर संतान मन के बनथे। तो आप अगर छत्तीसगढ़ महतारी के संतान हव, ये सबो हमर पुरखा मन के मान ला रखना चाहत हव, तो ये अभियान में जुड़व। ये कला के धरती हे, कला के भुइयां हे, मनखे मनखे कलाकार हे। अउ हमर बीच म हमर पुरखा मन ला, हमर महामानव मन ला सम्मान नहीं मिल पाही, तो ये अउ आपके अउ हमर छाती में बहुत बड़े टीस हे, बहुत बड़े पीरा हे, जेला हमन जियत ले झेलबो अउ ये सोच सोच के रोबो कि हमन ये काबर नहीं करा पाए हन। काबर नहीं करा पाए हन? मैं पूछत हंव, महूं पूछत हंव, काबर नहीं करा पाए हन? अउ आज हमन ला कराना हे, आज ये अभियान ला छेड़ना हे। ये चिल्लाहट, ये आवाज, ये भाखा, ये गोहार शासन प्रशासन तक जाए। एक सूची बनाओ अपन तीर तार के कलाकार मन के, सामाजिक कार्यकर्ता मन के, सुरता करव ओमन ला, ओमन कोन आय? का कोनो हमर अइसे पुरखा हे जे आज आत्मा रूप में हमर बीच रहिगे हे, शरीर रूप में नहीं हे? ओमन ला मान दे के जरूरत हे, ओमन ला सुरता करे के जरूरत हे। ओखर कला बिसरत जात हे, नंदावत जात हे। अब नंदाय के रोना नी रोवन, अब सिरजाय के चिंतन होही। अब एला करे बर परही। आज बेरा हे, ये लॉकडाउन ह सब ला सोचे के मौका दे हे। आप अपन भीतर झांकव, अपन आत्मा ला देखव कि का जरूरी रिहिस हवय अउ का होय हवय अउ का करना हे। आप ला, हमला, हमर शासन तक, हमर प्रशासन तक ये गोठ ला ले जाना हे, ये चिंतन ला, ये सोच ला गति देना हे। हमर पुरखा मन के सम्मान होही, हमर छत्तीसगढ़ महतारी के सम्मान होही, तो छाती छाती म स्वाभिमान चमकिहय। फिर देखहू कइसे आपके संतान, आपके अवइया पीढ़ी छत्तीसगढ़ी ला अपन होठ में सजाही। छत्तीसगढ़ी के संस्कृति, छत्तीसगढ़ी के साहित्य जगह जगह नाम कमाही, विश्व पटल म छत्तीसगढ़ी दिखही। प्रेम साइमन जी कतेक बड़े राइटर, छत्तीसगढ़ी साहित्य के लेखक, ओकर कृतिकारी ला आप देखे हो पिक्चर रूप म, अउ बहुत कन ओकर कृति हवय, जेला आज छत्तीसगढ़ के युवक मन ला, युवा छत्तीसगढ़ ला जाने के जरूरत हे। मैं युवा छत्तीसगढ़ ले आग्रह करहूं, आज के हमर युवा पीढ़ी ले आग्रह करहूं, जेमन बड़े-बड़े कॉलेज म इंजीनियरिंग करत हे, डॉक्टरी करत हे, बड़े-बड़े पढ़ाई करत हे, बड़े शिक्षा के का मोल हे, का महत्व हे, जब तक हमन अपन बीच के ज्ञान ला नहीं जानन तब तक। आप दुनिया भर के जानकारी अपन पास में रखथव, वो आपके तीर के जानकारी आपके पास नहीं है, आपके पुरखा के जानकारी आपके पास नहीं है, आपके प्रदेश के महामना के जानकारी आपके पास नहीं है, आपके प्रदेश के संस्कृति के, साहित्य के, भाखा के ज्ञान आपके पास नहीं है, तो वो खोखला ज्ञान कोनो काम नहीं आने वाला है। महूं एफटीआई में गे रहेंव पढ़े बर, फिल्म इंजीनियरिंग करे बर। मैं देखेंव, अरे, इहाँ ले तो बड़े मोर इहाँ मंदराजी दाऊ करा दे। का दाऊ मंदराजी के कार्यशाला ले, नाचा के टीम ले बड़े कोई एफटीआई नहीं है, कोई ड्रामा के स्कूल नहीं है, कोई संगीत के स्कूल नहीं है। वो माटी ले उठ के माटी बर जौन बूता करिस, अउ जतेक झन ला वो माटी ले जुड़ के वो शिक्षा दिन, आज वो शिक्षा ऊपर तक जाए, अवइया पीढ़ी मन जानय। खड़े साज के नाचा कतेक झन देखे हो? हमर उमर के कोनो लइका मन नहीं देखे होही। आज मैं 40 बछर के हो गया हूँ। मुन्ना भैया, ते देखे खड़े साज के नाचा? नहीं देखे। मुन्ना भैया घलो नहीं देखे। खड़े साज के नाचा के शुरुआत होय रहिस हे। आज नाचा परिष्कृत हो गए हे। अउ आज नाचा बदलत, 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 बदलत ये संगीतमय कार्यक्रम हो गए। नाचा मर गए। नाचा ल कोन मार दिस? ये नया बदलाव ह नाचा ल मार दिस। नाचा आज मर गए हे। नाचा के जगह में संगीत के तड़ंग भड़ंग, संगीत के वेस्टर्न म्यूजिक के कार्यक्रम होय ल धर ले हवय। बिल्कुल अजय भैया, महतारी के मान बढ़ावव, छत्तीसगढ़ी म गोठियावव। भाई, ये हमर महतारी भाखा हे, हमर जन्म से हमन यही चीज ला सुने हन। हिंदी ल प्रणाम हे, हमर माथ के बिंदी हे, लेकिन आपके माटी में आपके पहचान मरे झन, यहू आपके जिम्मेदारी हे। अब वो जिम्मेदारी आप ला निभाए बर पड़ही। अउ जब तक अपन अवइया पीढ़ी ला, अपन नान्हे लइका मन ला ये चीज ला नहीं बताहू, नहीं समझाहू, नहीं सिखाहू, तब तक ये आगू नहीं बढ़े। ओमकार साहू भाई जुड़ गए हे, दीदी शांता शर्मा घलो जुड़ गए हे। दीदी जोहार लागी आप ला। आज के चिंतन ला छाती छाती में भेजे के प्रयास हे मोर। हैशटैग मान बर अभियान, एला शेयर करव आप। ये लाइव ला मान बर अभियान कहिके, हैशटैग कहिके शेयर करव। ज्यादा से ज्यादा ये बगरय, लोगन मन के तीर जाए। आज के युवा वर्ग के छाती में ये धुकधुकी पैदा होए कि ओकर मन के पुरखा ह सम्मान के आस में प्राण त्याग दिस। का ओला उचित सम्मान मिल पाइस? अउ का ओला उचित सम्मान दिलाना आपके अउ हमर जिम्मेदारी नहीं होय? तो ये जिम्मेदारी ला आप छाती में लेके जिए लगही अब। महतारी सुरुज बाई खांडे, मैं घेरी बेरी चर्चा करत हूं। दाऊ दुलार सिंह मंदराजी, दाऊ रामचंद्र देशमुख, आज हमर कला पुरखा शिव कुमार दीपक जी, ओकर सोर कोन लेवत हे? आज सियनहा हो गए हो। ओकर कला ला देख के, ओकर अभिनय ला देख के, वो एक धरोहर हे हमर बर। धुरवाराम मरकाम जी के सोर करिया कोनो नहीं रहिस हे। अउ मैं हा आज के युवा पीढ़ी ला कहूं कि भैया, वो हमर बीचे में थावय, समाजे के बीच में थावय, त काबर सोर अउ सुध ओकर नहीं ले जाते? एक कोनो भी आम मनखे घलो ओकर बात ला ऊंचा सकथे आज सोशल मीडिया म। तो आज के युवा वर्ग ले मोर प्रार्थना हवय, मोर विनती है, अनुनय विनय है कि आपके आसपास कोनो कलापूत आज जरूरतमंद होए हे, कोनो जयंती यादव आज अपन सम्मान अउ शील्ड अउ पुरस्कार मन ला चुमड़ी में भर के अपन घर के पठौहा में टांग दे हे अउ गुमनामी के जिंदगी जियत हे, त ओकर जिम्मेदार ओकर लइका मन हरन, हमन ते में हरन, आप सब हरव, एकर जिम्मेदार आप सब हरव, हम सब हरन। बिल्कुल अजय राय भैया, गोठ बात म छत्तीसगढ़ी, राजपाट म छत्तीसगढ़ी। पन्ना देवांगन भाई, हमर सहपाठी भाई जुड़े हवय। पन्ना भाई, जोहार हे आप ला, जोहार भेंट करत हवं। मुन्ना भाई घलो बैठे हवय अउ आज आपके इच्छा घलो पूरा हो गिस होही, हमन ला दोनों झन ला एक संग देख के। तो हमर चिंतन के ये क्रम आप सबके चिंतन बनय, मैं अतके चाहत हूँ। देवांगन टेलर जी जुड़ गए हे, तारकेश चंद्रवंशी भाई जुड़ गए हे, जोहार करत हूँ आप सब झन ला, जतेक झन जुड़े हव ये लाइव कार्यक्रम के माध्यम से। आज मोर गोठ, मोर गोहार करता धरता मन तक जाए, मुखिया तक जाए कि हमर जतेक पुरखा मन हे, साहित्य बर, कला बर, संस्कृति बर जउन अपन योगदान दे के मुक्ति पा डरे हें, त का ओमन ला सम्मान देना हमर मन के जिम्मेदारी, आप सबके हमर जवाबदारी नहीं होय? अब ये जिम्मेदारी हमन ला निभाए बर पड़ही। आज एक युवा टीम बन के छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई लड़त हे, तो छत्तीसगढ़िया पुरखा मन के सम्मान के लड़ाई लड़ना घलो हमन ला जरूरी हे। हमर पुरखा मन के सम्मान के लड़ाई हमन ला लड़े बर पड़ही, अउ अवइया बेरा में निश्चित ही हमर पुरखा मन ला जो शरीर रूप में हे तेनो ला, अउ जे आत्मा रूप में हे तेनो ला, ओकर हक के, ओकर अधिकार के सम्मान मिलही। ये जोत, ये आगी अपन छाती में जला लव। दीप्ति नोनी कहात हे, सुरुज बाई खांडे जी बर राज्य स्तर में अभी तक कुछ काम नहीं करे हे, न जयंती, न पुण्यतिथि, न सुरता करे जाथे। बड़े दुख के बात हे, बिल्कुल दुख के बात हे। भरतरी के अतेक बड़ हस्ताक्षर, वेदमती शैली, अउ हमर छत्तीसगढ़ में कला के काय मान हे भाई? का कलाकार मन ला अतेक निम्न स्तर के समझे जाथे? ओकर मन के हक अउ अधिकार के बात कोन करही? ओकर मन के सम्मान के बात कोन करही? ओकर संतान मन ला करे ल पड़ही, आप ला अउ हमला करे ल पड़ही। अउ खाली दुख के बात हे, अभी तक होए नहीं हे। कोन करही, काबर नहीं होइस, एकर चर्चा जुन्ना होगे। अब ये नवा चर्चा हे कि मान बर अभियान, ये नवा चर्चा हे, अउ ये नवा काम हे, नवा कारज हे। अब पीछू नहीं हटना हे, पीछू हटबो तो फिर हट जाबो। आज तक काबर नहीं होइस, आज तक कोनो काबर नहीं करिस? हमन तय में हमर मनखे मन, हमर जोन आदमी मन जोन रिहिस हे, हमर शासन में जोन छत्तीसगढ़िया मन रिहिस हे, प्रशासन में जोन रिहिस हे, ओ मन कोनो प्रयास काबर नहीं करिस? केकड़ा प्रवृत्ति में हन ना हमन। तैं चढ़बे त मैं खींचहूं, मैं चढ़हूं त दे खींचही, दे चढ़ही त दो खींचही, दो चढ़ही त हम सबो झन खींचबो। खींचव ददा, खींचव, खींचव। तेकरे सेती त नहीं मिले आज तक सम्मान। अउ कहूं इही स्थिति, इही परिस्थिति रही, मुश्किल हे। कतेक झन चिल्ला के चल दिन। सिस्टम ले भारी दुखी रहिस हवय। मोर आखिरी भेंट होय रहिस हवय लक्ष्मण मस्तुरिया जी ले। वो सरकार के काम ले, वो सिस्टम ले अतका दुखी रहिन हे, अतका दुखी रहिन हे, काय टार रे गज्जू, तैं का बात करथस, सब भइगे, वो कुछू नहीं है, सब राजनीतिक हो गए। बिल्कुल सही कहत रहिस वो। अरे भाई, राजनीतिक चश्मा ला, कला ला त मत देखव। कोनो साहित्यकार ला चश्मा लगा के राजनीतिक चश्मा ले तो झन देखव। समाज बर जीने वाला ला राजनीतिक चश्मा ले तो झन देखव। वो कोनो कांग्रेसी नहीं होय, वो कोनो भाजपाई नहीं होय, वो कोनो पार्टी के सेवक नहीं होय। का कोनो पार्टी के सेवक होना जरूरी है? कोनो कलाकार ला, कोनो प्रबुद्ध वर्ग ला, समाज सेवक ला, साहित्यकार ला, सिनेमाकार ला, का कोनो पार्टी के सदस्य होना जरूरी है? भाई, ये अगर ऐसे बात है तो लिख के बता दव आप। मैं शासन ले प्रश्न करत हूं भाई, शासन बताए, का कोनो पार्टी के सदस्य होना जरूरी है ओला सम्मान दे बर? अब अगर ऐसे बात है तो फिर लिखवा दव भाई, जेकर सरकार रही, जेन पार्टी के सरकार रही, ते पार्टी में जेन सहयोग करही अउ जेन ओकर सदस्य रही, तेने मन ला देबो, ऐसे कहिके। संदीप सिंह भाई जुड़ गए हे, जोहार आप ला। अंशुल ली भाई जुड़ गए हे, बहुत दिन में तोर दर्शन होवत हे भाई, हमन तोल बहुत सुरता करथन, बहुत स्वागत है, बहुत जोहार है। आज के चिंतन ला मैं आपके छाती में घलो बारे हंव, सुलगा हंव। हमर पुरखा मन ला मान सम्मान कोन देवाही? आज उन बड़े बड़े काम करके, बड़े बड़े नाव जगा के, देश विदेश म छत्तीसगढ़ के झंडा ल गड़िया के चल दिन, अउ ओकरे जन्मभूमि म, ओकरे माटी म, ओकर सुरता करइया कोनो नहीं है। काबर नहीं है? आज तैं हम अपन लइका मन ला हमर पुरखा के बारे म काबर नहीं बतावन? गुंडाधुर के बारे म कोन कोन अपन लइका ल बताए हव? वीर नारायण सिंह के बारे म कोन कोन अपन लइका ल बताए हव? खूबचंद बघेल के बारे म कोन कोन अपन लइका ल बताए हव? प्यारेलाल सिंह के बारे म कोन कोन अपन लइका ल बताए हव? पंडित सुंदरलाल शर्मा के बारे म कोन कोन अपन लइका ल बताए हव? नहीं बताए हव? बताओ। बताए बर परही, नहीं त कल ये लइका तुम जनने वाला जन्मदाता ल घलो भुला जी त कइसे करू? भाई, कोनो भी पीढ़ी ला अपन इतिहास ला बताए ल पड़थे। ओखर पालक मन येला धर्म समझ के करथे। अउ आप हम हमर माटी के, हमर संस्कृति के प्रचारित नहीं करबो, अपन अवइया पीढ़ी मन ला नहीं बताबो, त वो कइसे जानही? ओखर गलती नहीं है, गलती तो आपके अउ हमर है। जउन ज्ञान देश दुनिया ल बाहिर के देथन, जे ओकर जीवन में कोनो काम नहीं आने वाला है, अमेरिका के ज्ञान देवत हन ओला। अरे भाई, जेन माटी में सिरजे हवय, जेन माटी के पुरखा मन के कारज ला जान के वो आगू बढ़िहय, ओला रस्ता मिलही, ओला प्रकाश मिलिहय, येला बताना जरूरी है। दीपक गुप्ता जी जुड़ गया हवय, जोहार करत हूँ, फिल्म मेकर है भैया ह। आज ले 10 साल पहिली के बात बतात हूँ मैं, ज्यादा दिन के बात नहीं है। रायपुर पहुंच के आदमी छत्तीसगढ़ी बोले ल भुला जाए, अउ छत्तीसगढ़ी हीन भावना रहिस हे, छत्तीसगढ़ी भाषा बोलइया हीन भाव से ग्रसित हो जाए। ओला एक मजदूर के भाषा बोले जात रहिस। वो ह हमर महतारी के भाषा है, कोनो मजदूर के भाषा नो है, मजदूर के भी भाषा है। जेन ओकर छाती में जियत है, जेन छत्तीसगढ़ महतारी के पानी पियत है, जेन ओकर हवा लेवत है, जेन उहाँ के प्रकाश म हवय, उन सब के भाखा छत्तीसगढ़ी हवय। त एमा हीन भावना कइसे भाई? सुरुज बाई खांडे ह छत्तीसगढ़ी म गावत रहिस होही ना, छत्तीसगढ़ी म गावत रहिस हे। अगर वोला हीन भावना रहितिस, वो हीन भाव रहितिस छत्तीसगढ़ी से, त आज अतेक बड़ इतिहास रचतिस? दीप्ति नोनी बतावत हे कि सुरुज बाई खांडे जी बर पद्मश्री सम्मान बर नामांकन हो गए हे। अब देखना हे ओला ओकर अधिकार मिलथे कि नहीं मिलय, वो सम्मान मिलथे कि नहीं मिलय। वइसने ही आप सब कोशिश करव पद्म सम्मान बर। गूगल में www.padmaaward.gov.com के नाम से साइट बने हवय, अउ ओमे नामांकन करे जा सकत हे। तो ये जरूरी हे। आज हमन ला, हमर पुरखा मन ला मान देवाए बर, सम्मान देवाए बर ये बूता करे लगही, सिस्टम में रहिके करे लगही, सिस्टम ले बाहर होके करे लगही, कुछ भी करन एला करे लगही। मैं नोनी दीप्ति ला बिल्कुल जोहार करिहौं, आभार करिहौं, बहुत बढ़िया बूता वो करे हवय। पद्मश्री सम्मान बर महतारी सुरुज बाई खांडे भरथरी के हस्ताक्षर, ओकर नामांकन होय हवय। आप सब ला बताय में मोला खुशी होवत हे कि बिल्कुल महतारी सुरुज बाई खांडे ला पद्मश्री सम्मान दिलाए बर नामांकन हो गे हे। अब ये नामांकन होना ही एक पहली चरण आय। आप हम ये विश्वास करबो कि सुरुज बाई खांडे ला अवइया बेरा म पद्मश्री सम्मान मिलही। वइसने हमन पुरखा मन बर ये बूता हमन करबो। ये सम्मान के मान हरे भई ओमन, ओखर मन के कारज हे, एक हस्ताक्षर हे। ओखर मन के बारे में बताने वाला कोई नहीं रहिस हे, लेकिन आज ओकर बताने वाला घलो हे अउ समझाने वाला घलो हे। तो हमर लइका मन एला जानय, मानय अउ अपन आगे अवइया पीढ़ी मन तक एला हस्तांतरित करय। बड़े भैया गजेंद्र चंद्राकर जी जुड़ गए हे, कृषि वैज्ञानिक हवय। भैया जोहार भेंट करत हवं आप ला, पैलगी हे। बलवंत बंजारे भाई जुड़ गए हवय, जोहार भाई, जोहार बलवंत भाई। बहुत दिन बाद, अभी तेहा पढ़ाई लिखाई में व्यस्त रहे तइसे लागत हे। तो बिल्कुल हमर पुरखा मन के, हमर आदरणीय अशोक तिवारी जी के पोस्ट देखे हंव, असम म महतारी मिनी माता के सुरता स्तंभ बनत हे, अउ ओखर कर्म क्षेत्र म, छत्तीसगढ़ म, जिहां वो जीवन बिताइस, जिहां के लोगन बर करिस, तिहां काबर ओकर अतेक बढ़िया सुरता नहीं करे जाते? काबर ओकर हक के सम्मान नहीं मिलत ओला? मैं बताए हंव ना, 2 दिन सुरता करबो, जयंती मना लेबो अउ पुण्यतिथि मना लेबो। आज छत्तीसगढ़ के चौक चौक म काकर फोटो हे, काकर मूर्ति लगे हवय? कोनो हमर पुरखा के लगे हे? भाई लगे होही तो अब मोर संगवारी मन सब होहू भाई, सब अपन अपन गांव शहर में नहीं, चौक मन में जो फोटो मूर्ति लगे तेकर फोटो खींच खींच के डालहू भैया, बहुत जरूरी हे, मोला चाहिए। छत्तीसगढ़ के कोन कोन गांव म, कोन कोन शहर म छत्तीसगढ़ महतारी के चौक हवय? आप फोटो खींच खींच के डालव तो देखव मैं कतेकन हे। छत्तीसगढ़ महतारी के नाम से कतेकन चौक हे, वीर गुंडाधुर के नाम से कतेकन चौक हे, शहीद वीर नारायण सिंह के नाम से कतेकन चौक हे, महतारी सुरुज बाई खांडे के नाम से कोन जगह चौक चौराहा बने हे, कोन सुरता करत ओला? अमन चंद्राकर भाई जुड़ गए हे, जोहार भैया आपके। नाचा के अतेक बड़ मनखे दाऊ दुलार सिंह मंदराजी, गूगल में एक ठो फोटो नहीं मिला हे ओकर। कहाँ पहुंचत हन हमन? आज के युवा पीढ़ी एक टीम बनावय, जिला जिला में एक टीम बनाय। कलेक्टर मन ले मैं ह आह्वान करिहंव, जिला कलेक्टर मन ले मैं निवेदन करिहंव कि ओखर जिला मन में जतेक कला के पुरोधा हवय, जतेक साहित्य के पुरोधा हवय, ओखर मन के सूची बनावय, अउ वो सूची के माध्यम से वो जानय ओमन ला, आज वो का स्थिति में हवय। ये मोर निवेदन हे कलेक्टर मन ले। जिला के मालिक होथे कलेक्टर, राजा होथे कलेक्टर। प्रशासन के ऑक्टोपस असन ओकर अब्बड़ कन हाथ हे। अइसे चुटकी के काम हे ओकर बर ये सब चीज ला जानना, समझना अउ नियम बनाना, ओकर मन के जीवन स्तर ला ऊंचा उठाए बर। तो मैं सबो कलेक्टर मन ले निवेदन करहूं, प्रार्थना करहूं, आप अपन अपन जिला म कला, साहित्य, खेल के जौन पुरखा मन हे, ओखर मन के सूची बनाओ, सूचीबद्ध कराओ, ओखर जीवन ला जानव। अगर ओला कोनो चीज के जरूरत हे, तो दव, ओखर नाम ले चौक चौराहा, गली रद्दा बनावव, ताकि वो सुरता रहय। अउ अवइया हमर पीढ़ी ह, चौक चौराहा गली मन में नाम काबर दे जाथे? ताकि हमर अवइया पीढ़ी ओला पूछय कि ददा ये कोन रहिस हे, बाबू ये कोन रहिस हे, त वो बाबू अउ वो पालक ह बतावय कि बेटा ये अमुक मन के रहिस हे, ये अमुक बूता करे हे छत्तीसगढ़ बर, समाज ला ये दिशा दे हवय। आज अवइया पीढ़ी ह जब ओकर फोटूच नइ देखय, ओला जानबे नइ करय, त कइसे पूछही? आपके अउ हमर लइका जब हमर संग खेले बर निकलिहय, घूमे बर निकलिहय, अउ वो चौराहा ले हम गुजरबो, त ओकर मूर्ति ला देख के वो लइका हमर से सवाल करिहय, वो पूछिहय, तब हम ओला बताबो कि बेटा, ये वीर गुंडाधुर आय, आजादी के पहिली बान इही मारे रिहिस हे। बेटा, ये वीर नारायण सिंह आय, जेकर संग अंग्रेज मन ये अत्याचार करिस। अब ये वो क्रांतिकारी रिहिस हे, जेखर ले आज हमला सीखे के जरूरत हे। ये उही तोर पुरखा हे, जेकर मन के कर्म कहानी आप ला अउ हमला जानना चाही, हमर अवइया पीढ़ी ला जानना चाही। आज कोरोना ह सब ला बेरा दे हे, लॉकडाउन ह सब ला बेरा दे हे, अपन भीतर झांके के, अपन समाज में, अपन आसपास हमर पुरखा मन के का होवत हे। जरूरत हे। चार लाइन बोले रहेंव मैं। धार धरे तोर छाती ले गोरस, महानदी बन जाथे। जुग जुग ले तोर मान सिहावा, रस अमृत बरसाथे। मोर छत्तीसगढ़ के भुइयां महतारी वो, पइयां लागंव तोर बारंबार, पइयां लागंव तोर बारंबार। तो जब तक ये श्वासा हे, अउ आप हमर संग जुड़े हव, अउ ये आगी सबके छाती में लगत हे, त सुरुज बाई खांडे के नाम ले नामांकन हो गे हे पद्मश्री बर। अउ वइसने हमर पुरखा मन के नाव ले ये बूता जारी रही, शुरू रही। अउ आज के युवा पीढ़ी के कंधा में ये जिम्मेदारी हे। आप सिर्फ इंजीनियर बने बर नहीं हव, आप सिर्फ डॉक्टर बने बर नहीं हव, आप सिर्फ मास्टर बने बर नहीं हव। आप अपन संस्कृति ला, आप अपन परंपरा ला, आप अपन भाखा ला, आप अपन पुरखा मन ला सम्मान दे बर घलो हव, प्रतिमान ला आगू बढ़ाए बर घलो हव। ये आपके छत्तीसगढ़ के बेटा बेटी होए के नाता बहुत बड़े जिम्मेदारी आय। कुर्मी सुशील बधिया जी जुड़े हवय, महेश्वर भाई घलो जुड़ गे हवय। महेश्वर साहू जी हमर आईबीसी परिवार के सदस्य हवय। जोहार करत हंव भैया आप ला। शांता दीदी कहाथे कि स्कूल स्तर में घलो हमर पुरखा मन के जीवन ला पढ़ाए जाए। बिल्कुल पढ़ाए जाए दीदी। ये हमर छत्तीसगढ़ सरकार एला व्यवस्था करे एकर कि हमर पुरखा मन के बारे में स्कूल में पढ़ाए जाए, पाठ होवय, वीर गुंडाधुर के बारे में पढ़ाए जाए, शहीद वीर नारायण सिंह के बारे में पढ़ाए जाए, डॉक्टर नरेंद्र देव वर्मा के बारे में पढ़ाए जाए, जतेक हमर पुरखा रहे हे, खूबचंद बघेल के नाम पढ़ाए जाए, एखर मन के जीवन जोन हे, ठाकुर प्यारेलाल के बारे में पढ़ाए जाए, पंडित सुंदरलाल शर्मा के बारे में पढ़ाए जाए, पवन दीवान के बारे में पढ़ाए जाए। येकर मन के जिंदगी जिंदगी नो हे, एक दर्शन हे। वो दर्शन ला हमर अवइया पीढ़ी ला जानना जरूरी हे। अउ ये दर्शन हमर अवइया पीढ़ी जानही, त ओकर जिंदगी घलो सरल होही, सुगम होही, वो अपन आत्मसम्मान के संग जीही, अउ उही आत्मसम्मान के संग छत्तीसगढ़ी ला आत्मसात करही। आपके हमर लइका छत्तीसगढ़ी बोले में काबर शर्माथे जी? का वो ये भुइयां के पैदाइश नहीं होय? का ओकर बाप महतारी ल छत्तीसगढ़ी नहीं आवय? तो अपन आत्मसम्मान ला अपने हाथ ले झन मारव भाई, मोर निवेदन हे। छत्तीसगढ़ी हमर स्वाभिमान हे, छत्तीसगढ़ी हमर सम्मान हे, अउ छत्तीसगढ़िया पुरखा मन हमर अभिमान हे। तेकर बर ये अभिमान जारी रही। मान बर अभियान हैशटैग करके शेयर करव एला, ये लाइव शेयर करव, ये जाए, ये हमर कर्ता धर्ता मन तक जाए, ये हमर छत्तीसगढ़िया नेता मन तक जाए कि आपके राजनीति अभी तक कोन स्तर में रहे हे। का आप कोनो पुरखा ला सम्मान ओकर दिलवाए हव? अउ काबर नहीं दिलवाए हव? आप का करत हव? विधानसभा के कुर्सी में बैठ के आप का करत हव? आप ला जो जिम्मेदारी मिले हे, वो पूरा होवत हे? आप ला आगू पंक्ति में खड़ा करे के का मतलब हे? छत्तीसगढ़िया जनता आप ला आगू पंक्ति में खड़ा करत हे, एकर का मतलब हे? कि आप ओकर विश्वास ला बेचव या ओकर पुरखा मन ला सम्मान दिलाव? आज ये बात युवा पीढ़ी करत हे, ये बात ला हमर मुखिया मन ला करना चाही, ये बात ला हमर नेता मन ला करना चाही, ये बात ला हमर एमएलए, हमर एमपी मन ला करना चाही। अब ये बात ला ओमन करय, अउ ये बात ला करय कि ये आज के लाइव हे, तो ये आगी ओकरो मन के छाती में बरय। नून मिर्चा कस लागत हे तो होंठ अउ मुंह जरय। फेर ये आगी बरय तो सही। आईबीसी परिवार ले हमर रोशन भाई जुड़े हवय, जर्नलिस्ट रोशन भाई, स्वागत हे आपके। राहुल भैया जुड़ गए हे, राहुल सिन्हा भैया, आप ला घलो स्वागत हे भैया, आपके घलो जोहार करत हंव। आज के हमर चिंतन जारी हे भैया, मान बर अभियान हमन छेड़त हन। आपके छाती ले, मोर छाती ले, सबो के छाती तक ये आगी बरय, हमर पुरखा मन ला ओकर सम्मान मिलय। आज ओकरे बर, उही बात के चिंतन बर ये लाइव हवय। फिल्म निर्देशक शैलेंद्र धर दीवान भैया जुड़ गया हवय। भैया, आपके जोहार करत हंव। आप फिल्म मन के माध्यम से जउन तरीका ले छत्तीसगढ़ के संस्कृति सभ्यता ला जनवावत हव, ओकर बर छत्तीसगढ़िया जनता आपके आभार रही। अब ये हर सब कलाकार के, हर वो युवा के, हर वो छत्तीसगढ़िया के जिम्मेदारी हे कि ओकर पुरखा ला वो सम्मान देवावय। अउ ये जिम्मेदारी म आप सब मोर साथ हव, जौन लाइव म जुड़त हव, एला बगरावव। ये लाइव ह हैशटैग मान बर अभियान प्रदेश भर के मुखिया मन तक जाए। ये हमर आवाज नहीं होय, ये हमर पुरखा मन के अंतस के आवाज हे। हमर पुरखा मन के आत्मा अभी छटपटाते होही, ओकर कारज ला वो सम्मान नहीं मिल पाए। ओकर स्वाभिमान ला जीवित रखे बर, ओकर सुरता ला अक्षुण्ण रखे बर ये बहुते जरूरी हे। दीप्ति नोनी अभी बताइस कि महतारी सुरुज बाई खांडे भरथरी के हस्ताक्षर पद्मश्री सम्मान बर ओखर नामांकन हो गे हे। ओइसने अउ जतेक हमर युवा पीढ़ी मन हवय, हमर पुरखा मन के संकलन करय अउ www.padmaaward.com म जाके ओखर नामांकन करय। छत्तीसगढ़ ले एसो सब्बो पुरखा मन के नामांकन हमर जावय। ओकर मन के बूता हे, ओकर मन के जो काम हे, ओकर मन के जो समाज बर, कला बर, साहित्य बर, हर क्षेत्र में जौन ओमन एक हस्ताक्षर छोड़े हवय, एक माइलस्टोन बनाए हवय, ओकर सुरता रहय, चाहे वो सम्मान के रूप में ही क्यों ना रहय। तो बिल्कुल जागव रे जागव बागी बलिदानी मन। लक्ष्मण मस्तूरिया एक क्रांतिकारी कवि, एक क्रांतिकारी गीतकार, एक क्रांतिकारी गायक, एक क्रांति के सिरजक पंडित पवन दीवान के आत्मा म आखिरी तक ले ये बात टीस के रूप में रहिस हे, बात पीरा के रूप में रहिस हे कि छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान कब जागही, कब जागही, कब जागही, जियत ले जगाइस। अब मोला विश्वास हे, अब जाग गे हे। आज के युवा पीढ़ी के स्वाभिमान जागे हे। आज के युवा पीढ़ी अपन पुरखा मन ला मान देवाए बर हर स्तर तक जाही। आप सब मोर संग जुड़े हो, सबला निवेदन हे कि ये लाइव शेयर होवय, ज्यादा से ज्यादा शेयर होवय। हैशटैग मान बर अभियान, ये अभियान हर छाती म जाए। हर माथ के सिरजन बनय, हर मुख के गुहार बनय। अउ हमर पुरखा मन ला ओखर मान मिलय, ओखर सम्मान मिलय, जेकर ओमन हकदार हें। तो एला आप करा सकथव, हम करा सकथन, आप हम मिल के कराबो। करता धरता मन तक ये गुहार जाही, ये चिंतन, ये मात्र एक चिंतन नहीं रहय, ये चिंतन भुइयां म आही। हमर पुरखा मन ला, हमर प्रदेश के विभूति मन ला ओकर सम्मान मिलही, ये विश्वास आज महूं गठरी बांधे हंव। अब ये गठरी आप सबके भरोसा बांधे हंव। गगन दास भाई जुड़े हे, जोहार। राम प्रसाद रजक जी जुड़े हे हमर मन ले, जोहार हे। ओशी पीयूष मोदी नोनी, आप भी जुड़े हो, आप ला घलो जोहार हे। आप अभी बम्बई ले जुड़े हो हमर मन संग। तो आपके छत्तीसगढ़ प्रेम, आपके छत्तीसगढ़ी प्रेम ले मैं बने परिचित हंव। कोनो जगह माटी में रहव, कोनो जगह रहव, फिर छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी के प्रेम आपके अंतस म इसने बने रहय। ये माटी के महक आप तक पहुंचत रहय। बिल्कुल शांता दीदी कहत हवय कि सरकार ला घलो ये बात के पता हे, ये आकब हवय, त का सरकार के जिम्मेदारी नहीं बनय कि वो अपन पुरखा मन ला, अपन प्रदेश के पुरखा मन ला ओकर सम्मान देवय? बिल्कुल दीदी, बिल्कुल जायज आप बात ला राखे हव, गोठ ला करत हव, बिल्कुल सरकार ला पता हे। त अभी तक ये सरकार काबर नहीं करिस होही? पिछले सरकार अतका दिन तक राज करिस, कोन ला दिलवाइस अउ कोन ला नहीं दिलवाइस, यहू ला आप सब सोचव दादा। बिल्कुल सरकार मन ला पता हे, सरकार में बैठइया लोगन ला सब पता हे। अउ अभी के सरकार ला घलो अब हमन देखबो कि ओला का पता हे, वो ह का करथे। छत्तीसगढ़िया लइका मन अब जाग गे, अब वो अपन पुरखा मन ला सम्मान दिला के रही। अउ जेन ये अभियान खड़ा होए हे, मान बर अभियान, वो ह आज अंकुरित होए हे। पौधा ले पेड़ बनत देरी नहीं लागे। आप सबके मया के पानी मिलत रहय, आप सबके ऊर्जा, आप सबके विश्वास, थोड़ थोड़ वो पौधा म पड़त रहय, तो दिन दुरिहा नहीं है। हमर पुरखा मन ला ओकर सम्मान मिलही, अउ आप अउ हम सब वो सम्मान दिलवा के रहिबो। आगी बहुत हे, छाती म लावा हे, अउ बहुत मुंह ले निकलत घलो हे लावा। फेर एला शक्ति बनाना हे, ताकत बनाना हे, जाया नहीं करना हे। हर छाती के भीतर के लावा इतिहास रचे बर हे, उद्देश्य ला पाए बर हे। ये लावा अइसने झन जान दव। अउ ये लावा ला उपजाऊ माटी बना के हमर पुरखा मन के सम्मान ला कायम करबो। ये चिंतन आज के मोर छाती ले आप सबके छाती तक पहुंचय, मोर गोहार ले आप सबके गोहार बनय, छत्तीसगढ़ महतारी के गोहार बनय अपन लइका मन बर। वो पूरा होही। अउ जिनगी तो माटी ए। माटी मान हे माथ के, माटी जिनगी के सार। माटी ले ये जग बने, माटी म जाही झार। त जब तक माटी म मिले के दिन नहीं आहे, तब तक माटी के सेवा करना जरूरी हे। अउ जेन मन माटी के सेवा कर गे, ओमन ला वो सेवा के उचित पुरस्कार, उचित सम्मान घलो देना जरूरी हे, ताकि हमर अवइया पीढ़ी ओमन ला सुरता राखय, ओखर मन के सम्मान ला अक्षुण्ण राखय। हमर पुरखा मन के सम्मान चौक चौराहा अउ गली मन म जागृत होवय, अइसे मनौती के संग अउ अइसे विश्वास के संग कि आप सब अपन नान्हे लइका मन ला, अवइया पीढ़ी मन ला छत्तीसगढ़ के पुरखा मन के बारे में कहानी सुनाव, बताव, ओखर मन के ज्ञान अर्जन करव, ओमन ला प्रकाश रूपी ज्ञान अपन पुरखा मन के बारे में देवव। आप बतावव वीर गुंडाधुर के बारे में, आप बतावव खूबचंद बघेल के बारे में, आप बतावव ठाकुर प्यारेलाल सिंह के बारे में, आप बतावव पंडित सुंदरलाल शर्मा के बारे में, आप बतावव वीर गुंडाधुर के बारे में। वीर नारायण सिंह के जिनगी के कहानी लइका मन ला सुनावव। जेन हमर माटी में हमर अधिकार के रक्षा बर मर गिन, वो पुरखा मन के जिनगी ला अपन अवइया पीढ़ी ला बताना जरूरी हे। तभे तो वो जानही, तभे तो वो सम्मान करही। लकेश्वर भैया जुड़ गे, भैया जोहार करत हूँ। मोहन देवांगन जी जुड़ गे हवय। मोहन जी आपके घलो जोहार हे। आप कटोरा तालाब में, अभी तो आपके दुकान बंद होही, लॉकडाउन चलत हवय। आप ला घलो शुभ मंझनिया भैया, मोहन भैया। तो आज के हमर चिंतन में आप सब शामिल होए हो। चंद्र प्रकाश भाई जुड़े हे, आप ला घलो जोहार हे। तो ये चिंतन एक छाती ले दूसर छाती तक जावय, अउ ये अभियान एक बड़े रूप लेवय, अउ हमर पुरखा मन ला, महतारी सुरुज बाई खांडे ला, जेकर नामांकन हो गे हे पद्मश्री बर, ओला ये सम्मान के अधिकारी बनाए बर आपके अउ हमर प्रयास अइसने चलत रहय। हमर पुरखा मन ला ओखर हक के सम्मान दिलाए बर हमन अइसने एकजुट होवन, ये जरूरी हे। तो ये चर्चा सार्थक रहय, ये चिंतन सार्थक रहय। अब ये चिंतन भुइयां में उतरय, वर्चुअल वर्ल्ड ले ये जमीनी काम के हिस्सा बनय, अइसे विश्वास के संग आप सब ले विदा लुहूं। तो इतवार जोहार म आज के हमर चिंतन आज के हमर विचार, शासन प्रशासन तक ये गुहार कि हमर पुरखा मन ला ओकर अधिकार मिलय, वो सम्मान मिलय, जेकर उन अधिकारी हें। अउ एकर बर ओकर बेटा बेटी मन घलो प्रयास करय, शासन प्रशासन घलो ओकर हक के सम्मान ला ओला देवय। ऐसे विश्वास आज मोर छाती धरे हे। अब ये गुहार वर्चुअल वर्ल्ड ले निकल के प्रशासनिक वायुमंडल तक जावय। ऐसे मनौती मांगत हंव। अउ छत्तीसगढ़ महतारी के मान बर, ओखर सम्मान बर, ओखर बेटा बेटी मन जउन तरह ले आज एकजुट होवत हें, वो जरूरी घलो हे। कौशल साहू भैया जुड़ गे हवय, बहुत अच्छा कवि कवर्धा के। भैया, आप ला जोहार करत हंव। छत्तीसगढ़ी भाखा के मान सम्मान अउ ओकर स्वाभिमान बर आप जउन तरह ले अपन रचना के माध्यम ले जनमानस तक छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत हव, ओखर बर आप ला पैलगी घलो हे। तो ये आत्मा के आवाज, छत्तीसगढ़ महतारी के आवाज आपके, आप सबके छाती ले होवत एक ऐसे औरा बने, जेकर प्रभाव ले हमर पुरखा मन ला ओकर कारज के, ओकर सेवा के सम्मान मिलय। एकर बर आज हमू मन किरिया खाथन। तो ये गोठ गोठ बस मत रहय, ये विचार विचार बस मत रहय, ये परिचर्चा सोशल मीडिया के एक कार्यक्रम बस मत रहय, ये भुइयां म उतरय। प्रदेश चलइया मन सुनत होही त मैं हाथ जोड़ के विनती करथंव ओमन ले कि जउन तरह ले अभी तक प्रदेश के तीज तिहार, परंपरा, संस्कृति के मान होवत हे, शुरू होए हे, वोइसने हमर पुरखा मन ला सम्मान दे के घलो क्रम चालू होवय। इही विश्वास के संग आप सबके छाती म ये आगी लगा के, धधका के, भभका के आप सबके नींद अउ चैन ला उड़ा के, काबर कि ये चिंतन हे, अउ ये चिंतन बहुत गंभीर हे। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया, आपके सम्मान, आपके आत्मसम्मान, आपके स्वाभिमान बर, आपके अवइया पीढ़ी के अच्छा जीवन बर, हमर पुरखा मन के आज तक हमर स्वाभिमान जागृत काबर नहीं होइस? कार कि हमन हमर पुरखा मन के बारे में जानबे नहीं करन, हमन ला हमर भाखा ले प्रेमे नहीं है। त करव ना, जब एक कुकुर के पीला ले प्रेम करे जा सकथे, त अपन भाखा, अपन संस्कृति ले प्रेम काबर नहीं? ये दई फलाना दइसे होगे, ये दई ढेकाना दइसे होगे। अरे, हमरो भाखा ह त पिछवाए हे, हमरो संस्कृति, हमर पुरखा मन घलो त पछवाए हे। तब ओकर बर काबर नहीं? ओकर बर मया काबर नहीं? ओकर बर प्रेम काबर नहीं? ओकर बर अभियान काबर नहीं? तो बाते बात म बात बढ़ जही, अउ बात बढ़त हे, अउ बात बाढ़ही। त आज के इतवार जोहार म अतके, अवइया इतवार फेर करबो जोहार भेंट, अउ चिंतन के क्रम अइसने जारी रही। तो ये चिंतन मान बर अभियान, ये मोर छाती ले आप सबके छाती तक जाही। अब ये सबो के छाती ले धधकना चालू होही, अब ये भभकही, अब ये शासन प्रशासन के नींद ला उड़ाही। तो जायज मांग बर, पुरखा मन के अधिकार के सम्मान बर आज के चर्चा इही जगह सिराही। जोहार।